तुमन जो थंबनेल में देखे हवा, आज हमन ओला असल जिंदगी में करके दिखाबो। निंजा हथौड़ी के जो वाला ट्रिक चलत हे वीडियो में, और का हमन ओला असल जिंदगी में कर सकबो और कर सकथन भी, त कत्ता देर तक? आज हमन गांव के तालाब में आ चुके हवन और ई ला देखने वाला हन कि हमन अगर पानी में रहिथन भी, त कत्ता टाइम तक रहिथन। निंजा हथौड़ी के कॉन्सेप्ट में हमन सिर्फ एक चेंज करेन दोस्तों, ओह बांस ले लेवत रहिसे, हमन एक ठो पीवीसी पाइप लेबो। काबर कि मैं बहुत खोजे के कोशिश करें बांस, लेकिन ओह जो ओ इस्तेमाल करथे उतना बांस नहीं मिल पाए रहिसे। वीडियो ला ज्यादा लंबा नहीं करन, जल्दी से वीडियो ला चालू करथन। सबसे पहले पीछे में बजरंग बली है, ओकर पहले आशीर्वाद लेथन कि हमन के वीडियो ह बहुत सही सही निपटे। बहुत दिनों के बाद तालाब आए रहे हैं दोस्तों, तो थोड़ा से बचपन के यादें ताजा करत रहे हैं। ऑल राइट, मस्ती मजाक से दूर हमन वीडियो के टॉपिक में आथन दोस्तों। तो दोस्तों चला अब चालू करथन। हांसी तक आथे। तो गाइस, मोला लगत रहिसे सब चीज बहुत आसान होही, लेकिन नहीं। पानी, पानी। पहली शुरू के हैं यार, फर्स्ट टाइम जैसे हा, पूरा नाक में अंदर पानी चल गइस यार। ना, एक नाक ला बंद करके जात हवं। कार्टून में जितना आसान दिखाथे, उतना आसान हरे नहीं दोस्तों। मैं दूसरा बार ट्राई कर रहे हवं, लेकिन दूसरा बार में भी मोर नाक में पानी घुस गइस हे। लेकिन कोई बात नहीं, मैं तीसरा बार ट्राई करें और का होइस मोर संग, ओला तुमन खुद आगे देख लेवा। अंदर में पानी के दबाव अतना ज्यादा रहिस हे ना कि तुमन मोर सांस के आवाज सुन सकत हा कि कतना कठिनाई होत रहिस हे सांस लेहे के टाइम। वीडियो ज्यादा लंबा हो जातिस त तुमन बोर हो जाता, तेकरे बर मैं वीडियो ला फास्ट फॉरवर्ड कर दे हैं। दोस्तों, मैं पूरा 2 मिनट 26 सेकंड तक पानी के अंदर रहें और अब मोर दो झन दोस्त रहिस ओ मेर, ओहू मन ला मैं ट्राई कराएं। जेमा ओम के परफॉर्मेंस तो थोड़ा ठीक ठाक रहिस हे, लेकिन जो लइका रहिस हे, ओह पानी पी डारिस यार। पानी पी डारिस मुंह भाई। एक बार ट्राई करना, एक बार ट्राई करना। तो शुरू से लेकर अंत तक हमन जत्ता भी एक्सपेरिमेंट करेन, ओकर से निष्कर्ष निकलथे कि ये पाइप के मदद से सांस तो ले सकत हन, लेकिन एक निश्चित समय के लिए और एक निश्चित दाब तक। मतलब पानी के प्रेशर जितना ज्यादा पड़ही, उतना ज्यादा हमन ला सांस ले में तकलीफ होही। ये छोटे से पाइप में, मतलब छोटे से पाइप जब यहाँ तक रहिस, तब तक तो सही सांस आत रहिस, जैसे ये हा अतना डूबत रहिस ना, नहीं के बराबर सांस आत रहिस। मतलब जो कार्टून में जो दिखाए जाथे, वो कार्टून तक ही सीमित रखा। और मैं हा वीडियो के स्टार्टिंग में मैं हा डिस्क्लेमर चला रहे हवं, अभी अपन मुंह में भी कहत हवं कि ये जो एक्सपेरिमेंट है और अपन घर में, तालाब में, कुआं में करे के कोशिश मत करा। मैं तौरे जानथंव, मोर दोस्त मन तौरे जानथे, ये चटू ला देखे दे, इहू तौरे जानथे, तिकरे बे आए हवे। तुमन हा बिना सोचे समझे कुछ मत करहा, बाकी के जवाबदारी मोर नहीं रहे भाई। दोस्तों, अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक करहा, चैनल ला सब्सक्राइब करहा। मिलथन अगले वीडियो में। नमस्कार, जय जोहार, आ जाओ।